सोना। हाँ रवि जी। मैं हर तो अपन नाम बताहूँ। हाँ। मोला ते अपन नाम नहीं बतास। अच्छा, मोर नाम जानना हे? रवि जी। हाँ। वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। किरण? अरे यार, इतनी सुंदर, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। सच में? ये टूरा के नाम हे रवि अउ ये टूरी के नाम हे किरण। तैं मोला कते डहा धर के तीरन? ओ मला गड्ढा डहन तीरन। वैसे रवि जी। हाँ जी। अभी आप मन हा कहाँ जात हो? मैं तो पंचायत जात हों किरण जी। पंचायत जात हो? हाँ, हाँ। ओ का हे ना, आज पंचायत में ना ग्राम सभा की मीटिंग रखे गए हे। ऐसे का? हाँ, हाँ, तो मैं वहीं जावत हों। तो वहाँ जाके आप मन हा का करथो? हाँ, पंचायत में जाके वो गाय बैला के चीची बिनथे। ऐसे देवई लेकिन भक्ति नहीं जाने। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे अउ का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। हाँ, तब बता नहीं देस रे बेईमान। कोई बात नहीं, कुछ बात बताए के कोशिश करथों। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी पता नहीं हे? नहीं तो, बताओ ना। चल ठीक हे जी, मैं तोला कुछ बताए के कोशिश करथों। ठीक हे। वैसे बात ये हे किरण। हाँ। अभी हमर जो ये भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। वो नवा नवा एक ले से एक योजना निकाले हे। योजना? हाँ, हाँ, पर आज मैं तोला एक ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना। अउ वो योजना के नाम हे प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, अउ जोन भी गरीब आदमी हर ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। वो पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, हाँ, अउ वो प्रस्ताव ला ना मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक भी देथों भाई। अच्छा। हाँ, अउ कोई छोटे मोटे आवेदन रथे ना किरण, हाँ रवि जी। ओला तो मैं खुद ही पास कर लेथों जी। तो ये हे आप मन के काम? नहीं, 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 मोर काम तो बहुत सारा हे, लेकिन केवल तोर जानकारी बर एक ठन बात ला बताहूँ। रवि जी। हाँ। वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूँ का? अरे वाह, ये तो बड़ा सुंदर विचार हे किरण, पर मोला ये तो बता। हाँ। आखिर ते कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बनाए हस? अरे हाँ, 2 मिनट रुको रवि जी, मैं अभी बना के देवत हूँ। चल ठीक। ते भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला घर लिखबे वो। अरे डॉट पेन में मत लिख, स्याही पेन से लिख। प्यार करे ल जानथस ते पहली चूल्हा फूंके ला तो सीख। रवि जी। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। ये तोर प्रस्ताव बन गे? हाँ जी, बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव मोला अभिनेच पढ़ना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बना के दे हे? तब कहीं जाके लड़की ला मैं कुछ जवाब दे सकथों। पहले देख लेथों, आखिर ये में लिखे का हे। हल्का से महूँ ल देखन दे। हमू देख लेथन। ओ। ओ। I love you. मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नो हे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखा हे किथे, I love you. हे भगवान, ये लड़की ला तो मैं अभी तक सीधी साधी अउ भोली भाली समझत रहेंव, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। ये में लिखे हे कि I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। करो ना दादा, हमर बाप के का जही ना भौजी। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये तोर प्रस्ताव तो बड़ा सुंदर हे। सच में? हाँ, हाँ। तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूँ ना? अरे, अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमर भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? वो पाँच छह ठन एडवांस में पड़े रथे। ए किरण। हाँ। अगर तोला ये प्रस्ताव पास करना हे ना, हाँ, हाँ। तो जा, मोर अलावा कोई अउ सचिव से मदद ले लेबे, काबर कि जेन काम ते मोला दे हस, ये काम मोर से नहीं हो सके किरण, इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले। मोला पंचायत जाय बर लेट होथे, जाना जल्दी हे। अरे सितार गुटखा झन खाव, कैंसर होथे राधा सौंफ खाव। एकर काबर मरत थोरे रोगही रोगहा हो, तरिया पार में नहीं जाव। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना, तो तोर जिंदगी में खुशियां ही खुशियां आ जाही रवि जी, खुशियां ही खुशियां। ए किरण, ए खुशी से मोला कोई मतलब नहीं हे। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी ढूंढ ले, लेकिन ये बात मोला मत बोले कर। अउ सुन, जेन काबिल ते मोला समझत हस ना, मैं वो किसम के लड़का नहीं हों किरण। हाँ? एकदम डरपोकना हे रोगहा। यही कारण कहत हों, अगर तोला स्कूल कॉलेज जाना हे तो जा सकत हस, मोला भी पंचायत जाय बर लेट होथे, परेशान मत कर, जाना जल्दी हे। तो सुन ले रवि जी, जिया बिन देह नदी बिन वारी, जैसे नाथ, पुरुष बिन नारी। रवि जी, जैसे ये संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वैसे एक नारी पुरुष के बिना अधूरा हे रवि जी। ये मोर प्रस्ताव ला पास कर ले ना। वाह रे सती नारी, ये दाई, हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे हुदरहूँ फट ले मरबे रे बिलई। वाह किरण वाह, तोर बात ला सुनथों त मोला बड़ा हंसी आथे। पता ये चलथे कि ते तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर? काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में भी जानकारी हे, लेकिन एक ठन बात ला भुला गेस किरण। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी पैरी छुरी मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गे रे। महाप्रतापी राजा रावण जे दूसर के नारी ला हर के लेगे ना, ओकरेच खातिर बर ओकर 10 ठन सिर जो रिहिस वो कटा गे। अउ मैं तो एक सिर वाला हूँ, मोर का हाल बना के छोड़बे ते। त ते वो रावण थोरे अस रे, ते तो हमर सरेखा के गाड़ा रावण अस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर ले ना। मैं तोला आखिरी बार कहत हूँ किरण जी, मोला बार बार अइसन मत बोले कर। अउ ते जे सोचत हस, वो कभी नहीं हो सके। रवि जी। काबर मोला मारे नैना, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना, ए दीवाना छूटथे किरण बस, चाहे ते लाख उपाय कर ले, लेकिन ये तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं। अच्छा रवि जी, ते मोर बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े कते मोर तमाशा देखत हस। चलो हट। अरे चांदनी चौक का फुहारा ना होता तो इंडिया गेट का नजारा ना होता। फैशन ने लड़कियों को बिगाड़ा ना होता तो इंडिया का कोई लड़का आवारा ना होता। चलन दे, हमर का जही। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। बदनाम से मत डर्रा रे टुरा, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। वाह किरण वाह, अरे कितना सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने तोर दिमाग में का हे, मोला समझ नहीं आय। ये तो पथरा के मूर्ति जैसे सज के बैठ गे आधा रस्ता में। अहिल्या नारी तार ले गोलू, तार ले गा। हे प्रभु, हे हरि राम, प्रेमानंदम, क्या हुआ रे? ए किरण। हाँ रवि जी। ये पुस्तक कॉपी पढ़े लिखे के होथे, एला कोनो मेर फेंके नहीं जाय। अरे कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? हो जही, आर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। हाँ, अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझबे रे। जो बात ए लड़की बोलत हे, काबर? काबर कि ए लड़की हरे सरपंच के लड़की। अब एक दिन वो सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। अरे यार, वो दिन तो ते अपन आप में कसम खा रहिस रवि, कि बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। आज मौका हे यार, फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ भूंज काट के खा ले। अपन सपना पूरा कर ले। लेकिन हाँ संगवारी हो, का ए लड़की मोला सारी उम्र भर साथ दे सकथे? पहले पता कर लेथों यार। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है, इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। जा रे छोटू, जा बेटा, जा गा। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन तो। का होगे? एक तोर प्रस्ताव ला पास कर लुहूँ। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन से शर्त रवि जी, जल्दी बता ना। जब ये तोर प्रस्ताव पास हो जाही ना, हाँ। ते तोला वो प्रस्ताव ला सारी उम्र भर निभाए बर लगही किरण जी। रवि जी, हाँ। ते सारी उम्र कथस, मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हूँ। अच्छा। हाँ। एक जनम ला तो पहली निभा ले रे बिलई, सात जनम निभा। तो परान छूट जाही रे घुरघुरही। ए किरण। हाँ रवि। ये जो सात जनम की सपना जो मोला दिखाथस ना, हाँ। ये केवल 7 मिनट में पूरा हो जाथे जी। नहीं रवि। ये सपना मोला मत दिखा, जा, ये सपना कोई और ला दिखाबे, अइसे सपना कभी नहीं देखों मैं। नहीं जी, अगर तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना, मैं तोर नाव लेके अपन जान दे दूँ। कोनो मया मा अलहन हाय दीवाना झन कर जाए ना। कोनो माहुर पी के हाय दीवाना झन मर जाए ना। मत मरो रे, तुमन मर जाहू तहन मोला थाना कचहरी जाए ल पड़ जाही। भले 15 महीना दिन लड़ई झगरा हो जाव, फेर झन मरो रे गोलू गोली हो। प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना। दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। बस किरण बस, मोला तोर मोहब्बत के सारी सवाब मिल गे। सच में रवि? हाँ किरण, हाँ, मैं समझ गेंव यार कि ते मोला कितना प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मोला पता हे किरण जी, लेकिन ये सची ला भी पत्थर दिल के लड़का मत समझबे। नहीं, नहीं। ए, जब मैं तोला पहली बार तोर घर में देखे हों ना, अरे याद कर ना वो दिन ला, जेन दिन ते मोला सुंदर सी एक चाय पिला रहेस। ए, वो चाय ने ना जाने अइसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ दे। मैं तो तोला बहुत पहली के चाहत हों जी। चुप रे ढोंगिया। ठगाथे टूरी, ठगाथे वो। हाँ किरण, हाँ, ये तो मैं तोर दिल देखत रहे हों कि लड़की मोर बर का कर सकथे करके। अरे सच कहूँ यार, मैं भी तोला बेपनाह प्रेम करथों किरण, I love you यार। I love you, Ravi. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, हाँ? प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। ए किरण। हाँ रवि। सच कहूँ यार, मैं तो जब से तोला देखे हों, हाँ। मोला भूख लगे ना प्यास, बार बार मन करथे कि मैं तोला देखत रहते हों। अरे मैं तो तोला एक नजर देखे बर मैं तोर गली से 50 बार गुजरथों, ना जाने मोला का हो गे हे किरण जी। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण। हाँ रवि। सच कहूँ यार, अब तो तोर बिना ही मोर जिंदगी अधूरा हे किरण जी। ते मोर जिंदगी में आ गेस ना, ते सच मोर जीवन खुशी से पूरी वरना आधा अधूरी। ए। हाँ। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे। बस किरण बस, एक पल में सारा जीवन भर के खुशी ला के दे दे ते मोला। ए रवि जी, हाँ? जब तैं मोर प्यार ला स्वीकार करे ना, हाँ, मोर हाँ। जीवन धन्य होगे जी, धन्य होगे। सच? हाँ। हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं, बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" ए किरण। हाँ रवि। ते सच में मोला सारी उम्र भर साथ देबे? हाँ रवि, मैं जीवन भर तोर साथ निभाहूँ जी, लेकिन पहले समय ला तो देख। समय? अरे बाप रे, ये तो 5 बजने वाला हे किरण जी, लगथे शाम होए के समय हो गे हे यार, हम तो एक दूसर के बात में देख खो गेन का। 5 बजने वाला हे। हाँ, हाँ। मैं घर जात हूँ रवि। ए, टाइम बता देंव तो छोड़ के जात हस मोला। रवि जी, अगर ये समय में बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, तो गली में खोजे बर निकल जाही। अरे हाँ यार, बाबूजी से याद आ गे, जब मैं भी समय से घर नहीं जाऊँ ना, बाबूजी महूँ ला ना चिल्ला चिल्ला के पूरा पारा मोहल्ला इकट्ठा कर लेथे। हाँ रवि। मैं भी चले जा, मैं भी चले जाता हूँ, बाय। रवि जी। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। हे किरण, घर जाना हे भी किथस, और जब मैं घर जाना चाहत हूँ, तब फिर से बुला लेथस। ये तो बता, आखिर तोर इरादा का हे? रवि जी। हाँ। जाए बर तो जात हस, लेकिन फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी बेचारा घरे नहीं गे हे, फिर कब मुलाकात करबे कहत हे, बता। ए किरण। हाँ? मैं तो हर पल तोला देखना चाहत हूँ। सच में? पल पल तोर साथ रहना चाहत हूँ। ओहो। अच्छा बता। हाँ। मैं तोर साथ मिले बर कौन से जगह में आऊँ? कतका टाइम आऊँ? अरे सबेरे आऊँ या शाम के? इही जगह में आबे, लेकिन दिन मान आबे, रात बिकाल के झन आबे। बने देख के आहू जाहू रे। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे इही जगह में मिलथन फिर। अच्छा, 9:30 बजे? हाँ। यही जगह में आना है? हाँ रवि। अच्छा। तुमन 9:30 बजे किथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा लाग बैठे रहूं। अब मैं हा तो आधा रात के आहूँ रे। ए किरण। हाँ? तो जैसे घड़ी में 9:30 बजे ही समझ लेबे कि जगह में तो रवि आगे, पता याद हे जरूर। अच्छा रवि, मैं याद से आ जाहूँ जी। हाँ, ठीक है ना? हाँ। शाम होवत हे, बाबूजी मोला देखत होही, कल मिलबो तो गोठिया लेबो, बाय। रवि जी, मत जाना यार। त जान दे न रे दोखही, काली कहूँच कहत हे का? हैं? लइका के जीव खा डारबे का? अरे यार, एक बार कथस रवि मत जा, सच कहों, ये मोर दिल के चानी चानी हो जाथे किरण जी। तुमन तो जल्दी मरहू रे रोगही रोगहा हो। रवि जी। हाँ। जाए बर तो जात हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? अरे ये छोड़ दिही त मैं तोर बर दूसरा जुगाड़ कर दूँ। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।